नासिर एक मछेरा था। उसका एक बेटा था। उसकी बीवी, जब उसका बेटा जॉनी पैदा हुआ था, उसी दिन उसकी बीवी की मौत हो गई। नासिर समंदर से मछलियाँ पकड़ कर लाता और उन्हें बाज़ार में बेचकर अपने बेटे का और अपना पेट पालता था। इस तरह वक्त गुजरता गया। जॉनी गांव के एक स्कूल में पढ़ता था। जॉनी पढ़ाई में बहुत तेज़ था। हर बात, हर काम बहुत जल्द सीख लेता था। जॉनी 12 साल का था। सारे मछेरे गांव के समंदर से ही मछलियां पकड़ते थे। आहिस्ता आहिस्ता उस समंदर की मछलियां कम होने लगी। गांव के मछेरे बहुत परेशान रहने लगे। एक दिन नासिर के एक दोस्त ने कहा कि तुम दूसरे गांव के समंदर से जाकर मछलियां पकड़ो, वहां पर बहुत ज़्यादा मछलियां हैं। नासिर बहुत खुश हुआ। उसने गांव वालों से कहा कि मेरे एक दोस्त ने कहा है कि हम सब दूसरे गांव के समंदर से जाकर मछलियां पकड़ें, वहां बहुत ज़्यादा मछलियां हैं, ताकि हमारे घरों के चूल्हे जलते रहें। मगर गांव के बड़े बुजुर्गों ने कहा कि उस गांव के समंदर में बहुत ही खतरनाक खूनी जलपरियां रहती हैं और इंसानों को पकड़कर खा जाती हैं, वहां जाना ठीक नहीं है। मगर नासिर ने कहा, ऐसा कुछ भी नहीं है। हम सबको अपने बच्चों का पेट भी तो पालना है। इन सब झूठी कहानियों से डरकर हम भूखे तो नहीं मर सकते। गांव के बड़ों ने कहा कि नासिर, तुम्हारा भी तो एक बेटा है, अगर तुम्हें कुछ हो गया तो उसका ख्याल कौन रखेगा। मगर नासिर ने किसी की ना मानी। नासिर ने ठान ली कि वो उसी समंदर पर जाकर मछलियाँ पकड़ेगा। आज नासिर ने अपना जाल तैयार किया। मगर जॉनी ने कहा कि पापा ना जाओ, मैंने सुना है कि वहाँ पर खूनी जलपरियाँ रहती हैं। अगर आपको कुछ हो गया तो मैं क्या करूँगा, आपके सिवा भला मेरा कौन है। नासिर ने कहा, बेटा, अगर मैं कोशिश करूँगा तो तब ही तुम्हारा और अपना पेट पाल सकूँगा। तुम परेशान ना हो, मैं सही सलामत आऊँगा, तुम दुआ करना। जॉनी ने अपने बाप को रोकने की बहुत कोशिश की, मगर नासिर ना माना। नासिर और गांव के 4 और मछेरे तैयार हो गए समंदर पर जाने के लिए। सबके घर वालों ने उनको रोकने की बहुत कोशिश की, मगर वो ना माने। आखिरकार वो सब गांव में पहुंच गए जहां वो समंदर था। उस गांव के लोगों ने उन पांचों को बहुत मना किया कि इस समंदर में ना जाएं, क्योंकि इस समंदर में खूनी जलपरियां रहती हैं जो लोगों को अपनी मीठी आवाज़ में गाना सुनाती हैं और इंसानों को मुकम्मल तौर पर अपने काबू में कर लेती हैं। मगर वो पांचों कहने लगे कि हम बड़ी उम्मीद के साथ यहाँ पर आए हैं, हम मछलियाँ पकड़कर इनको बेचकर अपना घर चलाएंगे। वो पांचों वहाँ पर रखी एक बहुत पुरानी कश्ती में बैठकर समंदर के अंदर चले गए। समंदर बहुत बड़ा और गहरा था। जैसे जैसे वो समंदर के अंदर चले जा रहे थे, समंदर और गहरा होता गया। अचानक तेज आंधी और तूफान आ गया। समंदर की लहरें आसमान को छूने लगीं। हर तरफ मीठी आवाज़ें गूंजने लगी, जैसे कोई अच्छे अच्छे गाने गा रहा हो। आवाज़ इतनी प्यारी और मीठी थी, पांचों को अपनी तरफ खींच रही थी। इतने में कश्ती को खूनी जलपरियों ने चारों तरफ से घेर लिया। वो इतनी खूबसूरत थी कि पांचों की नज़रें उनसे हट ही ना रही थीं। वो पांचों मुकम्मल तौर पर उन जलपरियों के कब्ज़े में आ गए। सारी जलपरियां उन पांचों पर टूट पड़ीं और उनको जिंदा चबा चबा कर खाने लगीं। कश्ती के चारों तरफ खून ही खून फैल गया। वो तड़पते रहे, रोते रहे, मगर उन खूनी जलपरियों को उन पर ज़रा भी तरस न आया और उन्हें कच्चा चबा चबा कर खा गई। पूरे गांव में ये खबर आग की तरह फैल गई। सब गांव वाले डरते हुए अपने अपने घरों में छुप गए। लोगों ने कहा कि इन सब को हमने पहले ही मना किया था, मगर इन सब ने हमारी ना मानी और आखिरकार सब ज़ाया मौत मर गए। नासिर के घर और उसके गांव में भी ये खबर फैल गई। जॉनी बहुत रोया।
اور سوچنے لگا کہ آخر ایسا کیوں ہوا، کیونکہ اس کی تو پہلے ہی ماں نہ تھی۔ اس نے اسی دن ٹھان لی کہ وہ ان خونی جل پریوں سے بدلہ لے گا۔ پانچوں کے گھروں میں ماتم کا ماحول چھا گیا۔ جونی کو اپنے باپ کی ہر وقت یاد آتی رہتی تھی۔ وہ ہر وقت روتا رہتا تھا کیونکہ اس کے باپ کے سوا اس کا کوئی نہ تھا۔ جونی اپنے گھر میں اکیلا ہی رہتا تھا، نہ اس کا کوئی رشتہ دار تھا، مگر گاؤں والے بہت اچھے تھے۔ وہ جونی کا بہت خیال رکھتے، اسے کھانا دیتے۔ وقت گزرتا گیا۔ جونی نے میٹرک تک تعلیم حاصل کی اور وہ 16 سال کا تھا۔ 18 سال کے ہونے کے بعد جونی نے فیصلہ کیا کہ اب وہ ان جل پریوں سے بدلہ لے گا۔ اس نے ان باقی مچھیروں کے لڑکوں سے بھی پوچھا کہ کیا وہ اس میں اس کا ساتھ دیں گے، مگر وہ سب ڈرتے تھے۔ انہوں نے صاف انکار کر دیا۔ جونی نے فیصلہ کیا کہ اب میں ہی ان کا خاتمہ کروں گا اور پورے گاؤں والوں کی جان چھڑاؤں گا تاکہ سب لوگ آسانی سے اس سمندر کی مچھلیاں پکڑ کر ان کو بیچیں اور کھائیں بھی اور اپنے اپنے گھروں کو چلائیں۔ جونی بے حد بہادر لڑکا تھا۔ جونی اکیلا ہی سمندر کے اندر گیا، بالکل اسی طرح تیز آندھی اور طوفان اور سمندر کی لہریں آسمان کو چھونے لگی۔ ہر طرف سیاہ کالے بادل چھا گئے، وہیں میٹھی آواز والے گانے۔ دیکھتے ہی دیکھتے جونی کو ان خونی جل پریوں نے گھیر لیا۔ وہ جونی کی آنکھوں میں دیکھنے لگی اور اپنی میٹھی میٹھی آواز میں گانا گا۔ جل پریوں نے جونی کو قابو کرنے کی بہت کوشش کی مگر کچھ نہ ہوا۔ جونی نے فوری ایک بہت بڑا جال خونی جل پریوں پر ڈال دیا۔ ساری خونی جل پریاں جال میں پھنس گئی۔ جونی ان کو کشتی میں ڈال کر گاؤں لے آیا۔ جل پریاں کہنے لگی، تم ہمارے جال سے کیسے بچ گئے؟ آج تک کوئی بھی انسان ہم سے بچ نہیں پایا۔ جونی نے اپنے کانوں سے روئی نکالی، پھر اپنی آنکھوں سے لینز نکالے اور کہا، میں پوری تیاری کے ساتھ ہی سمندر میں اترا تھا۔ جونی نے گاؤں والوں کے ساتھ مل کر ساری جل پریوں کو باندھا اور ان سب کو سیدھا شہر لے گیا اور وہاں کے زو میں ان سب کو بیچ دیا، جس سے اس کو بہت سارے پیسے ملے جو اس نے گاؤں والوں میں بھی تقسیم کیے اور باقی پیسوں سے اپنا کاروبار شروع کر لیا۔ اس طرح سب ہنسی خوشی رہنے لگے اور جونی کی قابلیت اور بہادری کی وجہ سے پورے گاؤں والوں کو خونی جل پریوں سے نجات مل گئی۔ تو دوستو یہ تھی آج کی کہانی۔ اگر آپ سب کو پسند آئی تو میری آپ سب سے گزارش ہے کہ پلیز میرے چینل لبنہ اسٹوریز ورلڈ کو سبسکرائب کریں، ویڈیو کو لائک شیئر کمنٹس کریں۔